बगलो, उ देख मछली तरह जा रहल बिया। जो जाके पकड़, लेकिन ध्यान से, नाजुक बदन बा, कहीं फिसल न जावे। और सुन, फटे तो फटे, पर पोजीशन ना घटे। जो कवन हो तू लोग? देवदूत तोके देवता लागे ले जावे आइल बानी। जिनके चरण में फूल नहीं, छतरिया चढ़ाई जाला। छोड़ हमरा के। छोड़ हमरा के। छोड़ हमरा के। नहीं, छोड़ हमरा के। छोड़ हमरा के। हमरा के जाए दो। छोड़ हमरा के। छोड़ हमरा के। अरे राम राम भाई साहब, राम राम। कवन हवे रे तू? अकेली बेबस लड़की, चेहरा पे नकाब। तू लोग तो मन से कमीना और हरकत से दरिंदा नजर आवता रहा। बाकी तू हवे कौन? मजलूमन के मसीहा, दुश्मनन खातिर फंदा, सीना बा फौलाद के, नाम हमार गोविंदा। गोविंदा, हमके एको सेकंड नहीं लागे फंदा के टुकड़ा करे में। देख बे कैसे? अच्छा भाई, जब बात देखे दिखावे के आ गई बात, एगो बात बता देता नहीं। हम रात में सूरज और दिन में तारा दिखा सके नहीं। समझ ले के समझाई। अरे दैया, अरे दैया, ई ससुरा दो पाटन के बीच गेहूं के साथ घुन कहाँ से आ गई? अरे मूर्खो, अरे मूर्ख, मार मुंह का ताकत मारे। बिना कारण मुस्टंडन के बीच में आ गई, पीट रहल बा सराव। अरे अरे अरे, ई का? ई तो सब उल्टा हो रहल बा। औरतन पे धौंस जमावे वालन के मर्द से पंजा ना लड़ावे के चाहिए, वरना हाल बेहाल और जिनकी जंजाल बन जाला। समझ ले के समझाई। कमाल बा, चल गईली। न शुक्रिया, न थैंक यू, न धन्यवाद। खैर कोनो बात ना है, फर्ज कबू शुक्रिया के मोहताज ना होला। पर का बताई चेतक, जात जात ससुरी हमके करंट मार गए। धीरे का झटका बड़ा जोर से लागल। तोहके लागल? बस जौन सागर के कदम तले पड़े वाला पत्थर भी सहम जाला। ओही सागर के आदमी हो तू लोग, फिर भी मार खा के चला आइले। मामा कौन हूँ? ना ही मालूम भांजे, ना ही मालूम, पहला बार देखले हई। हमके तो लागत हो कोनो दोसर गांव के हो की। तब पता लगावा, ढूंढा ओके। ओकर शिकार बहुत जरूरी बा मामा, नहीं तो सर झुका के जिए वाला लोग सर उठावे के कोशिश करिए। ढूंढा ओके। रूपा, ई ता बतावा, जौन तोरी इज्जत बचावले ओकर नाम का हा? गोविंदा। देखे में कैसन बा? इमे पूछला की कौन बात बा? ऊ ता हुबहू मुरली मनोहर नटखट नंदलाल जैसन होखी। अरे घोर पाप, घोर अनर्थ, कौन वाक्य ने बा? ससुरा के टांग तोड़ के हाथ में देते। अरे दिन दहाड़े हमरे गांव के बहू बेटियन के इज्जत पे हाथ डालस, वो हमरे होत हुए। कहीं वो तू ही ता ना रहला? हमरा पे इल्जाम?
ई ले डंडा और इल्जाम लगावे से पहले हमरे सर पे मार मार के हमके खत्म कर दे। अरे कैसन बात करेली से हैं? अरे भला का केहू आपन ही बगिया के फल चुरावेला? अच्छा तो ये तोहरे बगिया का फल बिया मामा। अरे वो मामा के बच्ची, अरे हम तो के कितना बार कहले बानी कि हमके मामा मत बोल। अरे भौरा और कली के रिश्ता तो सदियों से चलल आ रहल बा। और फिर रूपा के देख, हैं? रूपा आज ने हमके मामा नहीं कहले। अरे रूपा में और हमरे में जरूर कौनो रिश्ता होखी। सियार के रिश्ता भेड़िया साथे होखेला, नहीं? ठाकुरन के रिश्ता तोहरा जैसन चमचन के साथ होखेला। बाकी अफसोस, ना ही हम ठाकुर है ना ही सियार। ई खातिर तोहरे और हमरे रिश्ते में तो कोनो गुंजाइश ही नहीं है। जो मामा कहूँ और जो ई देखा मामा हैं? छोकरियन का के चल गईलिस हैं? हो गइल बंटवारा, सबे खुश हवा ना? अरे कैसे खुश रह के मामा हैं? हैं? अरे मेहनत हमनी का करीला, जमीन के हमनी सींचनी और वो भी अपन खून से पसीना से, और हमनी के हिस्सा में ई 1/4। इतना में तो हैं? 2-3 महीनों काटल मुश्किल बा। हमनी साल भर गुजारा कैसे करे के? ई देखा, अरे माटी खा के हवा पी के, अरे ससुरा बात तो ऐसन कर रहल बाड़े जैसे साल भर अनाज आपन ही खा के गुजारा कर रहल बाड़े। अरे घट जाई तो सागर बाबू से मांग ली है, बस सादा कागज पर अंगूठा लगा दिया। ई में कवन बड़ बात बा? यानी हमनी का जिंदगी भर कर्ज में डूबल रही। ई देखा, ई सुना, अभी कर्जा के बात कर रहल बा। अरे ठाकुरन के कर्जा ले आज ले केहू मुक्त भइल बा, और जे मुक्त होके चाहल उ कसम भगवान के हमेशा हमेशा खातिर मुक्त हो गई। तब मर गई ही अच्छा बा। अरे मर जो ना। हरिया तू देख, हरिया छिपकली होके मगरमच्छ जैसन बात जिनकर, वरना दीवार तो दीवार जमीनों पर रेंगे के लायक नहीं रहबे। बाकी तो अन्याय बा। अरे चुप, चीर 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 कर रहल बाड़े। जे अब केहू एको शब्द निकाल ले तो कसम भगवान के खा के कहता नहीं, ऐसे जूते मारब, ऐसे जूते मारब कि ना पेट में आत रही ना मुंह में दांत रही। उठा ले रे ई सब अनाज। दांत तो ऊ सांप के तोड़ल जाला जे डसे के आदत से बाज ना आवेला। इल्ला इल्ला, मान ना मान, हम तोरे मेहमान। अरे हम लोग तो तोके जानबो न करीला, फिर तू हमनी के मामला में दखलंदाजी काहे करत पड़े? अपन टांग काहे अड़ात पड़े? टांग तो गिरावे वाला अड़ावेला भैया, हम तो मिटावे वाला में से हई। अरे काहे भाई, ई में हमार कमन दोष बा। अरे सुना सब गाँव वालन, अरे ई हमके धमकी दिले बा, अरे ई गाँव के मामा के धमकी दिले बा। जवन अनाज के हमनी जिंदगी समझिला, अरे धरती मैया के वरदान समझिला, वही वरदान पे ही लाठी गाड़ ले बा। हम कहता नहीं लाठी उखाड़। ई बेईमान के छाती पर गड़ल हक के लाठी बा, जे कोनो माँ के दूध पीले बा त जरा हटा के दिखावा। ई बात बा। अरे मार सरो के। अरे फटे, होगी फटे, पर बोली अन्ना घटे। अरे तू लोगन के सत्यानाश होके बहुते भारी बा भाई। अरे ई का हो रहल बा? अरे मुस्टंडर मार खात पड़े। अरे अरे ऊपर नीचे हो पानी रे दादा। अरे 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 माफी माफी माफी। अरे माफ कर दे हमके, माफ कर दे। आजो माफी। अरे बहुत बड़ भूल समझ हो गई, ले हमरा के से समझाई। माफ कर दे हमके। चल। अरे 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 रुक, अरे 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 क्या खुल गई? हाँ भाई, सबे अपन अपन अनाज घरे ले जा। बाबूजी हमनी ठाकुर की तरह न्याय नहीं कर सकेनी। हम समन आपन आपन हिस्सा ही लेके घर जाई। बेईमानन से ईमानदारी
सबक सिखाए खातिर बढ़ते चाहिए। भूली है तो फिर याद दिला देब हमें के। ई कवन अजनबी रहे, एकरा तो पहले कब्बो ना देख ले। गोविंदा जौन जंगल के रास्ते में गुंडन से हमारी इज्जत बचौले, गरीबन खातिर लड़े वाला इंसान हम पहली बार देखतानी। माई, गरीबन खातिर लड़े वाला के इंसान नहीं देवता कहल जाला। रूपा, देवता के भी कबो पुजारन की जरूरत पड़ जाला, तू ये जिम्मेदारी निभा लेना। जीत करता के तू समन लोगन के गोली मार दी। जाऊन आदमी तू लोगन के दोबारा मारलस, ओकर कटल से लावे के बजाय आपन चेहरा पर घाव के निशान लेकर आइल बड़े। अरे भांजे, कौना के शौक बा मार खाए के? ऊ ससुरा बहुते मजबूत बा। मामा, दुश्मन के तारीफ हार के पहचान होकेला। मालिक, बड़े मालिक के फोन आइल बा। कौन बड़ मालिक? सबसे बड़ हम हई जो आई जैसे। जी मालिक। हाँ बोली। हम तोहार बाबूजी बोल रहल बानी। कौन बाबूजी? कैसन बेटा? तोहार नाराजगी सही बा। देखा, गौतम तोहके बहुत चाहेला, बचपने में चल गईल रहे, अब लंदन से वापस लौट रहल बा। तो से मिले खातिर वो बहुत बेचैन बा। हम चाहेनी तू अपन बड़ भाई के इच्छा पूरा कर दा। हमारी बात सुना, सौतेला रिश्ता मोहब्बत खातिर नहीं, हमेशा नफरत खातिर होकेला। इस सिर्फ तोहार भरम बा। हमके विश्वास बा कि जब तू ओकरा से मिलबा तब तोहार नजरिया बदल जाई। हम तोहार इंतजार करतानी, जरूर अइया। नहीं, हम शहर नहीं जाइब। अगर हमारी नफरत वहम बा ता हम यही वहम के साथ जियल चाहिए। ठीक बा भांजे, बिल्कुल ठीक बा। बाकी एगो बात है, फन उठा के डसे वाला सांप कबो न कबो कुचलल जाला, और जोन सांप फन झुका के डसेला ओके केहू कबो नहीं कुचल सकेला। अरे दुश्मनी निकाले खातिर दोस्त बनल बहुत जरूरी बा, और पीठ में छुरा घोपे खातिर गले मिलल बहुत जरूरी बा। भांजे, हमारी बात मान, तू शहर चल जा। अरे तोके पूरे जायदाद के मालिक बने के बा। और गोविंदा? अरे वो गोविंदा के मसलल तब बहुत आसान हो गई बा। वो गांव में रह लगल बा, जब जी चाहल तब मसल दे। का गोविंदा गांव में रहे लागल बा? गांव वालन गोविंदा के रहे तक के जगह देले बाड़े। मतलब दुश्मन के दोस्त दुश्मन। मामा, गांव वालन के पानी बंद कर दा। गोविंदा से ता हम शहर से लौट के निपटब। दैया रे दैया, वाओ, व्हाट अ फैंटास्टिक हवेली। सागर, तू तो महल के राजकुमार निकलला। अगर हमके पहले से पता होए तो हम पहले ही आ जाती। वाओ, कितना सुंदर महल बा, जस्ट लाइक अ हेवन। नमस्कार। नमस्कार। कौन हो तू? कदरदान। कदरदान? हाँ, जे नजाकत के जाने ली। हमरी का बकवास बात, तू कौन हवे? हैं? अरे करे जाऊ। अरे तू कहता हम अपन जान खूंटी पे टांग दे, अगर तू कहता। मामा जी, आई? अपना रिश्ता की नजाकत की समझी और ओके कायम रखे की कोशिश करी। हम सागर के दोस्त बानी, राव नहीं। अरे हम तो भूलिए गइल रही। अच्छा तू का खइबू का पियबू? तू कहत हम अपन दिल तल के लागी। आपने इतना बताया कि सागर कहवा बा? सागर शहर गइल बा। जब सागर युवा नहीं होखेला ना, तब सभे देखभाल हम ही करीला। आज हम तू लोगन के अंग्रेजी में कविता पढ़ाई। हाँ, अंग्रेजी में कविता? हाँ, पोएट्री। बोला। जैक एंड जिल वेंट अप द हिल, हिल भाई हिल। अरे हिल भाई हिल। अरे बुढ़बा, अरे हम यहाँ अंग्रेजी में हिल बोला तानी और तू लोग हिंदी में हिलत जाता रहा। हिल का मतलब है पहाड़। हाँ बोला। काहे? पढ़ा
पढ़ा दिया अंग्रेजी सबन के, जरा हमरा के भी तो पढ़ा दा। अरे तोहके हम काहे के अंग्रेजी पढ़ाई भाई? तू तो बीएलटी बाड़ू, बात बात पे मारेलू पलटी। ई ससुरी करंट मारेली। करंट मारेली? अगर राउर बात बाबूजी अरे आवा आवा गौतम कैसन बेटा बानी आवा। रहुआ? जियत रहा बेटा, पैर छुआ। कोई बात नहीं है बाबूजी, एक हर जगह तो हमार दिल में बा। आई रियली लव हिम। सुन ले मानी गांव में तोहार बहुत ठाट बाट बा, जस्ट लाइक अ किंग। कब वो आई देखे तोहार किंगडम। पर ऊ सिर्फ हमार किंगडम नहीं है ना। वो सिर्फ तोहार कबो होखियो ना सकी। कोई भी साज पाप, आपन सारा प्यार, आपन सारा अधिकार केहू एक औलाद के नाम नहीं कर सकेला। और केहू साज आदमी कबो दोसर ब्याह नहीं करेला। सागर कैसन बात करता रहा बाबूजी से? हर आदमी के अपन मजबूरी हो खेला, इल्जाम लगावल गलत बा। कोना के समझावत हवा, नीम के पेड़ के अगर चीनी के खोल से सींच दिहल जावे तब वो मिठास नहीं आवे ओकरा में। लेकिन जौन लोहा से ढाल बनेला, ओही लोहा से तलवारों बनेला। दोस्त लोहा के नहीं, हमेशा लोहार के होखेला। हम तलवार बनाइला, अगर हम तलवार बनाइला त ई काहे ना भइल तुहार जैसन? कवन ऐसन बाप हा जे नाही चाहे के कबो अपन औलाद पर फकर कर सके, कबो नाच कर सके ओकरा पे। लेकिन तू, तोहरी गंदी सोच, ई काम हमेशा शर्मिंदा करत रहले हमके। कबो कबो सोचिला के पैदा काहे होकले तू? अगर पैदा होकले तब मर काहे नहीं गईले? हमेशा हमार छाती पर बोझ बन के रहले पाड़े। बोझ हमें हमार छाती के। अच्छा, तो ये फैसला तू पहले ही कर लेला? और अब पहली नजर में ऐसा करंट लागत कि हम समझ गई नहीं। हमरे अनहार दिल के बलब अगर केहू जला सकेली तो यही लड़की बाड़ी। फिर का ठान लेहनी जी, अब तो साथ साथ मरब तो साथ साथ। का समझ लू के समझाई? थोड़ा सा इंतजार करा, समझावे के भी मौका देहब। ए रूपा, ई हम कबो बर्दाश्त नहीं कर सकीला कि तू केहू ऐरा गैरा के साथे घूमत फिरे। जबान संभाल के बात करा मामा, ई कोनो ऐरा गैरा नहीं खे, देवता समान बा। अरे देवता तो दुनिया के लोक लाज के परवाह करेलन। ई तरह सरेआम कौनो के बहन बेटी के साथे घूमत नहीं फिरेलन। सरेआम महिला से ऊ डेराला जेकर मन में मैल होला। हम रूपा के हाथ अपन हाथ में वचन के तरह ले ले बानी, जेके हमेशा निभाए। मंत्र पढ़ ले नहीं, फेरा लिख ले नहीं, और बात वचन के करे ले। हमरे गांव के इज्जत माटी में मिलावत हवे। मारा ससुरा के। मामा जी अरे रे रे।
का भइल मामा? भांजे गोविंदा हमरे ये हाल कर दिले ह। अनार में खड़ा बा, मार ससुरा के। बस मामा, अब तोहार काम पूरा होखल, हमार काम शुरू। हम ओकरा के चेहरे पे मौत के साया देखल चाहिला। अरे कौन हरे उ रावण जे हमरी पूछ पे आग लगा के अपन लंका के राख कइल चाहेला? गौतम, एकर सकलता एकदम गौतम से मिलेला। जौना के आगे आग अपन औकात खो देवेली, ई वही सागर बा। बूंद बूंद खातिर तरसावे वाला सागर नाही, रेगिस्तान होखेला। दोसर के दर्द समझे वाला मसीहा होखेला, तब तो धोखे मरे के पड़ी। मौत तो ओकर होखेला जे हथियार डाल देवेला। लड़े वाला हमेशा अमर होखेला। अपन बारे में सोचो, याद कर इतिहास के। जे भी पानी पे रोक लगाइल, हमेशा प्यास से तड़प तड़प के उहे मरल बा। भांजे, हम तोहार लंबा उम्र के दुआ करत रहेनी, और ई ससुरा मौत के बात करत हवे, ऊ भी तड़प तड़प के। अरे तू लोग खड़ा खड़ा मुंह का ताकत बड़े, मार सजऊ के। नहीं मामा, अगर गांव वालन के पानी चाहिए ताए के कहा हमारी टीम के साथ कबड्डी खेले। ई कौन बात भई? मामा, अगर ये जीत गए तो गांव वालन के पानी मिल जाई और हमके अमृत। ये का माजरा बा? पानी, अमृत?